तो लक्ष्मी रे सरस्वती री बणे कोनी। अरे। के नी, कोई ब्राह्मण पढ़न आयो, ऊंची पढ़ाई कर। हाँ, काशी में। शब्द विद्या पहला पढ़ाई होती काशी में। अरे। पाछो आयो गाम में। खमा। बैठो। अरे। इने के रे बेटा, माँ कियो मारो कोई धंधो करो तो काई करो? हाँ, कोरोना आयो रो। उण टाइम थे जणो उणे दवाखानो खोल दियो। खमा। देखो बारे है बोर्ड लगा दियो। अरे। कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज। इलाज। अगर इलाज नहीं वे, अरे। तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। देणा। उठे इलाज करावा कोई नहीं जावे। हाँ, मार जेड़ा ही तैयार वे। सब जावे। अरे। भाई माथो उतरणी गोली लाणी वे तो उठूं लावे। लावे। भाई माथो नहीं उतरी तो 1000 रुपया तो लाओ। लेन आवो। अरे मेळो लागे, भीड़ लागे। अरे। जेड़े पहाड़ी कोई भाई रे दवाखानो खोलियोड़ो। खमा। उणे करी ने बामण दवाखानो लगा ने केड़ा शटर बंद कराया। कराया ए। बामण ने कोई बीमारी रो तो ठा पड़े कोनी। आपे जाओ। अरे। 1000 रुपया तो लेन आओ, बैठा कोई करो। हाँ। ओ गयो ब्राह्मण ने दवाखाने। अरे। ब्राह्मण नी नजर पड़ी। खमा। ब्राह्मण के बोलो। हाँ। वो के सा काई बोलूं? अरे। हूँ काई खाऊं नी। अरे। तो मारी जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राखियोड़ी। खमा। ब्राह्मण उण बच्ची ने के बेटा, हाँ। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। पड़ी है। लान दो तीन बूंदों नोख इणे जीभ माथे। अरे। बा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक टपका नोकिया उणे जीभ माथे। खमा। अने वो के, "उर्र, तो पेट्रोल है।" अरे। कोई बात नहीं, शुक्रगुजार आपरे जीभ रो टेस्ट आयो। आयो। लाओ 300 रुपया। अरे। बेटा, 1000 रुपया लेवण आया, हमें 300 गमा दिया। गमा दिया। काले जाओ 1000 रुपया लेन आवो। लेने जाओ। अरे। बीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो, ब्राह्मण के बोलो। हाँ। कि हजूर काई बोलूं? अरे। मारी याददाश्त है नी। वाह। खत्म हो गई। अरे। मने कई याद आवी कोनी। रे कोनी। खमा। बच्ची ने के ब्राह्मण, ए बेटा। हाँ। 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान तू तीन बूंदों नोख इण गले में। खमा। वो के ना ना। हाँ। आ तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार आपरी याददाश्त आई री, कालोनी बात याद आई री आज। अरे। लाओ 300 रुपया। खमा। इणे के रुपया 600 गमाया। गमाया रा। काले 1000 रुपया लेने आवो। तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने, ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारे आंखों री जोत जाती रही। जाती रही। मने कई आंखों दिखे कोनी। दिए कोनी। अरे। ब्राह्मण कह्यो, भाई, इण बीमारी रो मारे दवाखाने में कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट दियो। खमा। भाई 100 रो नोट लियोड़ो ऊभो। अरे। वो तो 1000 रो कोनी। तो? वो तो 100 रो नोट। अरे। कि कोई बात, शुक्रगुजार आपरे आंखों री जोत आई री। आई री। दीवण लाग्यो, लाओ 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। उजारियो। ब्राह्मण लाद दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। ए होया 10। अरे। और 11 वे अपणो पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ कदी झगड़ो नी करणो। दांतिया नी करणो। हाँ। अपणे बूढ़ियों रे कह्योड़ो पाड़ोसी परमेश्वर जोड़े वे। अरे। भगवान रे बराबर वे पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ हमेशा ही प्रेम राखणो। ए हुआ कितना? 11। और 12 वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हूँ हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। डॉक्टर हूँ किणी वैर नी कीधो। कीधो ही नी। डॉक्टर ने जान को। अरे। भाई दवाइयों रा भाव ही कदी पूछो? अरे। कदी नी पूछो। हाँ। डॉक्टर तीन चार प्रकार री दवाई लिखी आपरी पर्ची में। अरे। कि आ तने भूखे पेट लेणी। लेणी। आ खाणो खान लेणी। लेणी। आ शाम रो सोते रे समय लेणी। लेणी। अब डॉक्टर ने थोड़ी को भूखे पेट कोनी, हूँ तो खाणो खान लेऊं। अरे। कदी नी। नी खाऊं। डॉक्टर हूँ कदी वैर नी करणो। और 13वों है रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे हूँ कदी वैर नी करणो। रसोई करण वाळे हूँ राम साहब वैर करो ना। अरे। एक दिन मैं पूछ्यो, कऊँ करे? हाँ। के बापजी रोटियों बाळे परी। अरे। का दाल में लूण हलो नोखे। नोखे। के कऊँ रोटियों बाळे, कऊँ लूण हलो नोखे? अरे। खुणची परी बैठो, ऊंदरों वाली दवा परी नोखे तो हेंगों रो ही कल्याण कर दे। कर दे। हैं, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कर ज्ञान। ज्ञान। बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वैद। बलि रा गुरु आ शुक्राचार्य मुनि। खमा। और शुक्राचार्य मुनि समझावे। हाँ। राजा बलि ने। अरे। सब कुछ दे सके। हाँ। लेकिन भूमि रो, धरती रो दान तू किने देजे मती। और जे कोई दान लेवा आवे, हाँ। ठिकणो आदमी वे। अरे। बावनो। बावनो आदमी वे, उने तू दान दीजे मती। दीजे मती। राजा बलि 99 यज्ञ किया। खमा महाराज। जोधपुर आगे बिलाड़ो है, बिलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर माथे गांव पिस्या के। हाँ। जठे राजा बलि यज्ञ किया। अरे। 100मो यज्ञ शुरू कियो। खमा। भगवान बावनिया बण परान बलि रे द्वारे आया। अरे! तो यज्ञ वे उठे मिनखों री भीड़ वे गई। खमा। जागण वे उठे ही मिनखों री भीड़ वे तो उठे यज्ञ हो। अरे! भीड़ रे मों फरे भगवान। खमा। जड़े किणे के, ओ महाराज, यूं फरो कीकरो, जीमणो है? हाँ। भगवान बावनिया बणियोड़ा। हाँ। के जीमणो तो है, पण भाई घर रो धणी कटे उने बुलाओ। अरे! तो के महाराज, घरे धणी कहूँ करणो? के नहीं, बुलाओ। राजा बलि हाजिर होया के महाराज, थे मुंडे मांगो जको दान थाने दे देऊं। आप जीम लो। के नहीं भाई। खमा। मैं मांगू और, अरे, तू देतो वे, हाँ। तो मारे हाथ में जल भर। संकल्प। संकल्प। झारी ले राजा बलि संकल्प भरावणे लागा। अरे! उण टाइम गुरु दावते हुए गुरु रो एक है लक्ष्य हुआ करे। हाँ। येन केन प्रकारूं मारो चेलो उबरणो चाहिए। अरे! और दुनिया में दो ही एड़ा है। खमा। एक तो बाप हमेशा आपरे बेटे ने आप ही तरक्की करतो देखणो चाहे। हवे। और एक गुरु हमेशा आपरे चेले ने आप ही बढ़तो देखणो चाहे। अरे! बीजा तो हेंग जाणे दबियोड़ो रहे तो ठीक। हाँ, ठीक रे। झारी री नाली रे मों डेडरी रो रूप कर। हाँ। पाणी नी आवा दे, जणो भाई मारी बात याद आ जाई। अरे। उठे घणा मिनख आ कने के साहब, इन झारी में कोई कचरो आ गयो। हाँ। डाब है, डाब रो घास। हाँ। उण तिनके हूँ गोदो दियो, डावड़ी आंख होती फूट गई और, अरे, मों पाणी आयो, हाथ में संकल्प भरीज गयो। खमा। तो कवि लिख्यो, भाग पूरबला उदय हुआ मन जासण आयो ईस। ईस। ऐ भाग पूरबला उदय हुआ मन जासण आयो ईस। अरे। अरे ऊपर हाथ कंगाल को तले हाथ जगदीश। भगवान खुद नीचे हाथ मांडिया, जल आ गयो और महाराज आंख फोड़ान साइड में हो गया। अरे। आज हम कोनी आंख कीवड़ी हुकरी उतारो वे जो। हाँ। वही शुक्राचार्य मुनि। अरे। और जिण टाइम बोलो महाराज के बीजो मने कोई वस्तु री जरूरत है नहीं। मने 2.5 पावंडा जमीन सहीजे। खमा। राजा बलि कियो महाराज, मैं देख्यो हीरा पन्ना मांगो, हाथी घोड़ा मांगो। अरे। आ मंगली माँ घणी है, जटे साहू उठूं आप 2.5 पावंडा ले लो। भगवान मन में कहण लागा रे, क्यों होश करे, थने तो इणूं हिसकी आय री। खमा। डोकरे देह बधाणी शुरू करी है। अरे। अय माथो मेर सुमेर पग प्याले प्रठिया। अरे। अय माथो मेर सुमेर पग प्याले प्रठिया। खमा। अरे प्राग वड रे पोन कीकर समायो सांवरा। डोकरे देह बधारी। खमा महाराज। राजा बलि ने के का तो मारो वचन पूरो कर दे, हाँ। नहीं तो सत हार जा। अरे। राजा बलि के महाराज, मैं 99 यज्ञ किया। खमा। और मैं हेठा गुरु धारण किया। अरे। सत मैं नहीं हारूं। मारी आ पांच तत्वों री देह है। हाँ। और शरीर है, इन मैं देह ने अधर खड़ी करूं, आधो पाउंडो इने माथे दे दूं। भगवान डावड़ो पग दियो। अरे। जोर हूं रसड़को लगायो। खमा। राजा बलि ने हाथ में प्याल मेल दियो। अरे। कई मन सीती पड़ी रहे न हर सीती तत्काल। है मन सीती पड़ी रहे हर सीती तत्काल। हाँ। अरे बलि जावतो स्वर्ग में प्रभु पठा दियो पाताल। होठों वाळो प्रेम तो फीको ही वे। अरे। होठों वाळो प्रेम होय नी, मिळी, होठ पलकारी, फीका फीका दांत काढ़ी। कुड़ो कुड़ो हंसी। के महाराज, हमके तो 12 महीना होया, मोटी मिलिया ही कोनी। हाँ। अन बेटो पेट में जोणी महाराज ने कोरोना होयो ही कोनी, जीवता बैठा जी। अरे। अरे मुंडे घणा मिठियास, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। अरे ज्योंरा खोना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। राजिया। अरे। पर भाव, एक दिन कोई गांव में आया महाराज। खमा। भगमा पहरियोड़ा। अरे। मारे बापजी हंसपुरी जी जो। हाँ। और गळे में मारियो माळा पहरियो। पहरियोड़ी। साफा तिलक कियोड़ा। अरे। अन गांव रे सोवटे एक भगत मिलियो। खमा। और ए वो भगत मारे भावेश जड़ो। अरे। कोई प्रेमी। खमा। महाराज ने दीठा, महाराज देख लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे। खमा। कि बापजी आपरा दर्शन होया। अरे। मारो जीवन सफल हो गयो। हो गयो। अन बापजी सताई मारे गांव में आयोड़ा। अरे। अन बापजी मारे घरे आलो कनी, पगलिया करो कनी। करो कनी। मारो घर पवित्र करो कनी। अरे। मैं तो अड़ी को इतने नमो नारायण बापजी, धोमा थोरे घरे। थोरे घरे। महाराज भगत ने पूछे, रे बेटा। खमा। थारो नाम कहूँ है? अरे। वो भगत के बापजी मारो नाम है किरतो। किरतो। कहूँ नाम? किरतो। भगत रो भाव देखियो। खमा। महाराज भगत रे घरे गया। अरे। भगत एक पतरणो लायो। खमा। चार लड़ो पतरणो बिछायो। बिछायो, माथे अबोट चादरो बिछायो। अरे। महाराज ने आसन दीधो। खमा। हमें चाय कॉफी बणावे। अरे। पछे मालू पाने खीर। खीर। अरे। भोजन जीम रिया। खमा। संत है, महात्मा है, कोई ब्राह्मण है। अरे। वे जीमे नी जणो आशीष दे आपने। हाँ। दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। फळो। द्रव्यूं फळो। अरे। एक रा इक्की करो। अरे। अन करोड़ दिवाळी राज करो। महाराज आशीष दीधी। खमा। भगत किरतो और उनी लुगाई ऊबा। अरे। महाराज पूछे, रे बेटा। खमा। ए किरता। हाँ। कि हाँ बापजी। अरे। थारे घिरे आए ने मने 4.5 घंटा होया है। खमा। थूं न थारी लुगाई सेवा में दौड़ो, थारा टाबरिया बीजा कठे? अरे। वो के बापजी घर में सोंदणो कोनी। हाँ। है के घर में? सोंदणो कोनी। महाराज के रे सोंदणो नी तो गवर्नमेंट एक योजना कीनी, दीनदयाल योजना। खमा। उणमें लाइट रो कनेक्शन जोड़ा देतो, घर में सोंदणो हो जातो। हो जातो। वो के बापजी इयो नी। तो? टाबर कोनी। ओ। तो इयो के कने। अरे। महाराज के रे बेटा कहीं दीवा वे तो लाव। लाव। कहीं रू वे तो लाव। लाव। कहीं घी वे तो लाव। अरे। जाऊं गंगा री घाट। खमा। थारे नोम रा दीवा करूं, मारो महादेव करी थारे घर में चांदणो हो जाई। भगत दौड़ियो किरतो। अरे। कहीं दीवा लायो। लायो। रू रो गट्टो लायो। खमा। अने एक डबिये में घी भर माथे मेणू जलपू लगा, काठो ढक्कन दियो। अरे। भाई घी ढळे नी। खमा। महाराज री झोली में घाल दिया। अरे। और महाराज पैदल रस्ते रवाने विया। 4 महीनों गंगा री घाट पहुंचिया। अरे। गंगा में डुबकी लगाई। खमा। हनोन कीधी। अरे। कपड़ा पहरिया। हाँ। साफा तिलक करिया। अरे। और माँ गंगा री आरती स्तुति करी। करी। अन महाराज ने वो भगत याद आयो। आयो। कुण? किरतो। के रे मारे भगत कहीं झोली में दीवा अन रू न घी घालियो। खमा। महाराज वे दीवा निकालिया बारे। अरे। रू री बाटों बट। खमा। दीवा रे मांय मेली। डबियो खोल। अरे। वे दीवा घी हूँ भरिया। पण कहीं रू बद गयो। अरे। अन कहीं थोड़ो घी बद गयो। बद गयो। महाराज के रे ओ तो उण भगत रो है। खमा। अपणो तो है कोनी। अन कठे झोलियों सीकणी करो। अरे। हम गंगा री घाट माथे तो भळे दीवा लगावण भगत घणी आवे। आवे। दीवा पड़िया मों बळियोड़ी बाटों ही। अरे। बळियोड़ी बाटों महाराज फेंक दी बारे। रू बदियोड़ो। खमा। उणी बाटों बट उण दीवा रे मोय मेली। और बदियोड़ो घी हो। अरे। डबियो खोल वे ही दीवा घी हूँ भर दिया। सब दीवा लगा दिया। अरे। संतों रा वचन खाली जावे नी। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाय। नवे महीने। खमा। उण किरते भगत रे घरे एक छोकरे रो जन्म होयो। अरे। 12 महीना निकलिया। खमा। अने भगत रे घरे एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। जन्म। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। खमा महाराज। ये 13 सोरा हुआ। अरे। क्योंकि संतों रा वचन खाली जावे नी। 12-13 साल निकलिया। अरे। अन महाराज उण गांव में फरता फरता आया। आया। गांव री लोकेशन देखी। देखी। महाराज के रे, ओ तो गांव हेंदो लागे। लागे। जाणू कदी अठे आयोड़ो। हाँ, आयोड़ो। अन ओ तो आपणे बूढ़ियों रे कहियोड़ो है। अरे। होरो जिमायोड़ो। हाँ। अन दोरो कूटियोड़ो। कूटियोड़ो। याद घणो रे। अरे। महाराज री सेवा कीधोड़ी। खमा। महाराज के रे गांव हेंदो कम लागे, अठे तो मारो चेलो है। अरे। भगत किरतो। किरतो। आया हो तो भगत हूँ मिलीन जाओ। महाराज भगत घरे गया, वो भगत किरतो तो घरे हो कोनी। अरे। टाबरियों री लेण लागी। खमा। महाराज पूछे रे किणो बेटो रे? अरे। वो के किरते को। किरते रो। उणे पूछ थू किणो रे? हाँ। किरते को। अरे। उणे पूछ थू किणो रे? खमा। किरते को। अरे। उणे पूछ थू किणो रे? हाँ। किरते को। अरे। महाराज के रे थारे गांव रो नाम को पूछूं नी। तो? हूँ पूछूं थारे बाप रो नाम। अरे। के बापजी मारे बाप रो नाम किरतो ही जे। किरतो ही जे। महाराज के इतना छोकरा। अरे। जेड़े भगत री लुगाई बारे आई। खमा। महाराज रे शरणों में धोक लगाई। अरे। महाराज पूछ्यो, बेटा। खमा। मारो भगत, हाँ। मारो चेलो किरतो कठे? अरे। आपणे मारवाड़ में सिस्टम है। खमा। बीजे मिनख रे धके लुगाई आपरे घर धणी रो नाम के कोनी। के कोनी। वा लुगाई हाथ जोड़ के, हाँ। के बापजी थोरा भगत थोरा सेलो जी ग्योड़ा है गंगा जी। अरे। के क्यों? हाँ। के बापजी थे किता ही दीवा लगान आया, लां लां दीवा बुझावण ग्योड़ा है। अरे। हाँ, 13 एक तो हो गया। हाँ, जमीन कठी लाऊं तू। तो दृष्टांत रो भाव है। अरे। भाई कोई सड़ गयो खजूर रे दरखत में। अरे। खजूर रो दरखत डीगो घणो वे। खमा। ओ भाई रे हूँ हाले ने के हे जोग माया, हे अम्बा, ओ भायरो धीमो परो पड़े। अरे। नीसो परो उतरूं। हाँ। तो आऊं ठेठ दूजिये थोरे 151 रुपयों री पूज साड़ू। फिर आधेटे आयो। अरे। उठे हवाई कम लागे। हाँ। के बापजी, माटी री जबोन है, कई गयो थोरे घेरो कों जावे। 51 रुपयों री पूज पूरी साड़ू। साड़ू। यूं करते करते बेटो उतरियो नीसो। अरे। अन जोयो ऊंसो। हाँ। के बापजी, हमें मारो जीव के एण में सड़ी जको साड़े। साड़ी। हूँ तो नीसो उतर गयो। अरे। पण बापजी, जबोन रे सळ लगा दियो। हाँ। जको वो नाळेर वे नी पोणी आळो। हाँ। वो लान थोरे साड़ू। वो गयो गाम में दुकान में जान दुकानदार ने के मारे नाळेर लेणो। अरे। बोरी भरियोड़ी पड़ी टाल लेरो बजान। खमा। पोणी आळो वे जको। अरे। रुपया 5 लागे। हाँ। वो के हेठो 4 रुपयों में कूदो। अरे। उणके भाई मोने 4 में पड़तो खावे कोनी। जा परो हेर जोधपुर। अरे। उठे थारे 4 रुपयों में नाळेर मिल जाई। गयो हेर में दुकान में जान के मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी, इणमें टाळीन लेरो, रुपया 4 लागी। अरे। वो के हेठो 3 रुपयों में कूदो। ओहो। उणे के भाई मोने 3 में पड़तो खाए कोनी। होलसेल धंधो करे नाळेरो। अरे। उठे जा थारे 3 रुपयों में नाळेर मिल जाई। गयो जको गोदाम भरियोड़ो नाळेरो। अरे। नाळेर लेणो, के टाळीन लेरो, रुपया 3 लागी। खमा। के हेठो 2 रुपयों में कूदो। अरे। हमें लोभ रो ही कोई तुमार है। उणे के भाई, मोने दो में पड़तो खावे नी। किसान खेती करे ने। अरे। उठे जा जको थारे 2 रुपया में नाळेर मिल जाई। किसान खने गयो, खेत में ढगलो लागोड़ो नाळेरो। अरे। के मारे नाळेर लेणो, के डाळे लेवा रो रुपया 2 लाख। अरे। के हेठो रुपये में को दो? खमा। उणे के रे गेलो होयो, मोने रुपये में पड़तो खाए नी। मजूर लगावणा पड़े, नाळेर कटावणा पड़े, नाळेर भेळा करावणा पड़े, खर्चो आवे रो, मोने रुपये में पड़तो खावे नी। तू यूं कर, मोरे बेरे रे माथे एक ओटो एड़ो नाळेर रो झाड़, उठे मोटो नाळेर लागोड़ो। अरे। काबट में हो, मोरूं तो लाईजियो कोनी, थू लिया, थारे रुपयो ही नी लागे। खमा। इणे के बेटो फोकट में ही काम चले। अरे। फोकट में धको ही बतो। खमा। के दो पांवडा धके जावे। अरे। ओ गयो बेरे माथे। हाँ। तो बूढ़ियों रे मिनखों ने जमाने में थे पूछजो, बूढ़ियों रे जमाने में कोई भींत बणावता नी मकान री। अबे। वा ई जाडी बणावता। अरे। कोई बावड़ी री भींत बणावता, वा ई जाडी। अने आज ही देखजो, जो गढ़ किला बणियोड़ा ने, उमारी भींतों चौड़ी चौड़ी। अरे। लगभग 8-9 फुट री चौड़ाई भींत उठायोड़ी किले री। खमा। अने ए जाडा सही है। अरे। के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो साथ। साथ। ए जाडा चाहिए। खमा। गढ़ है, कुओ है, बावड़ी है, उणी भींत जाडी वेणी चाहिए। जाडी होणी चाहिए। और कास वे वोई जाडो। जाडो। अने आखा तीज रो खीस बणाओ ने। हाँ। वोई जाडो चाहिए। अने खीस जाडो है, फायदो कऊं? घी हलो आवे। घी हलो आए। जितरो खीस जाडो हो, इतरो घी ज्यादा खटे। खमा। और साडे वाली सा वे ने। हाँ। वा ई जाडी चाहिए। अरे मोरी रे, हूँ जाडी पतली कऊं काम रे? अरे। अरे गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। हाँ। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो। सा। बेरे री भींत चौड़ी ही, उणे माथे चढ़ियो। अरे। चढ़ ने हाथ किया पादरा। लंबा। थोड़ो नाळेर आगो रह गयो। अरे। इणे के रे थोड़ो ही नाळेर आगो है। हाँ। एडियो ऊंची करूं। अरे। पगों रे फणसों माथे हो जाऊं। अरे। तो नाळेर लई लेऊं। ले लेऊं। ते जणी एडियो ऊंची कर पगों रे फणसों माथे होयो। हाँ। जेड़े भींत माथे जगह 2 इंच रही धके। अरे। अने ए यूं हलूपन नाळेर झालियो, नीसूं पग चूक गया। हमें 60 पुर रो बेरो नाळेर झालियोड़ो टरे। अरे। जड़े एक भाई कोई ऊंट सड़ियोड़ो निकलियो, हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, परो काढे तो रुपया दूं 50,000। अरे। का तो बेटो 2 रुपया को दे तो नाळेर रा 50,000 रुपया। खमा। ऊंट आळे धणी विचार करी, 1 मिनट में 50,000 आवे। अरे। वो ऊंट ने लेन गयो, बेरे री भींत रे खने कियो खड़ो। खमा। अने माथे बैठे बैठे कयो, देखे थारा झालूं पग। अरे। जणो थू नाळेर छोड़ दीजे। के हो, हो, छोड़ देऊं। हमें उणे हलूपन काबू पग झालिया ने बेटे नाळेर काठो झालियो। हाँ। भाई तूटे परो लेता जाऊं। अरे। नाळेर सीळो वे तूटे कोनी। खमा। ऊंट नीचे हिर गयो ने दो जणा टरे, सर्कस में खेल करियो है। अरे। जेड़े भाई कोई घोड़े चढ़ियोड़ो निकलियो, हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, अठूं परो काढे रुपया दूं 1 लाख। ओ। जेड़े ऊंट आळो भाई पग झालियोड़ो टरतो, उणे कयो 50,000 रुपया हूँ ही बाळूं, मने काढ दे। अरे। उणे के रे थे यूं खाडो कीकर भरियो? खमा। के मोटी मैं लोभ में खाडो भर दियो। अरे। अन ओ मरियो नाळेर छोड़ियो कोनी। अरे। उणे कयो रे घोड़ा आळे के हमके मरजे नाळेर छोड़ देजे। हाँ। के हो हो, हमके मारे बाप सो के नाळेर छोड़ दे। अरे। के मारे घोड़ो पड़ायोड़ो। इण तीर हूँ हामली तीर फलांग लगाऊं, बैठे झालूं थारा पग। पग। जणो तू नाळेर परो छोड़ दे, के हो छोड़ दे। अरे। घोड़िये ने लगाई फलांग। हाँ। बैठे झालिया पग, घोड़ो हपड़ाक नीसो हिर गयो ने हमें तीन जणा टरे। अरे। हमें तीन जणों रो बेटो भार घणो वे नी। हाँ। तीन जणों रे वजन हूँ तूटो हरूप जी नाळेर दे 60 पुर रे बेरे में। कवि लिखियो, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया तीन। तीन। तो लोभ तो होणो चाहिए, पण घणो लोभ काम रो है नहीं। अन महाराज उण सोरटे रे घरे गया। अरे। वो बेटो 21 पांवडा होमे आयो। अन उणी लुगाई भेळी भेळी। अरे। अन महाराज मन में राजी होया। ओहो। कि मोर अठे एक कोनी, अठे मोरों मेली दो। दो। ओ तो भगत है जको है ही ज। हाँ। अन इणी लुगाई भगत है। अरे। क्योंकि भगत रे घरे तो लुगाई हंकणी होया करे। होवे महाराज। साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। नार। अरे साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। अरे। अरे आ माया दीनी मगते ने भूल गयो किरतार। किरतार। महाराज के रे अठे मोरों दो मेले। हाँ। महाराज आसन लगायो। अरे। बाजोट लगायो। हाँ। थाल परोसियो। खमा। अन एक हाथों पंखी हूँ बायरो गाते। हाँ। अन एक हाथों भोजन परोसे। अरे। महाराज थोड़ाक जीमणा रह्या। हाँ। अन उण सोरटे लुगाई ने के, मों जा तो। अरे। खोंड की हांडी में 99 मोरों पड़ी, एक मोर ला बाबे ने भेंट करो। खमा। 99 रो नाम लियो ने महाराज रे रूंगता बैठा हुआ। अरे, गाड़ी बबलिंग करे। के रे बेटो, बराबर बैलेंस कीकर बतावे? खमा। पण इणे के कुदरती वेला। अरे। इणे लुगाई मों जान बारे आई के आओ, मोरों तो है ही कोनी। अरे। अरे के है कोनी, जावे कठे, राते में गण मेली। खमा। हमें लियो हाथ में धोको। अरे। अन लुगाई रो बूकियो पकड़ मोय लेन गयो। हाँ। अने दबी दबी यूं पटके। खमा। जेड़े तो थे जणो महाराज बारे बैठा बैठा कह रे, लड़ो मती भाई, लड़ो मती, मोर नी है तो नी सही, हमके आऊं जणो ले जाऊं, लड़ो मती। अरे। ओ बूकियो पकड़ियोड़ो ने हाथ में धोको लियोड़ो ने खोसण लेन आयो लुगाई ने बारे। हाँ। के महाराज लड़ो कीकर नी, राते में गिण मोरों मेली, जावे कठे? अरे। हमें ला महाराज रे लुगाई री झरती लीधी। खमा। हमें उन्ने तो बापड़ी सोंदी री तीब नी। अरे। अन होने री मोरों कठों लावे? खमा। आपरे ही बेटे गाभा झट गया। अरे। अन महाराज ने कह्यो, बापजी, मारे घरे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो नी। अन झरती बापजी थोरी ल्यूं। भेळी भेळी। महाराज के ले ले बच्चा। अरे। देखो मारी लुगाई री झरती लेराई, मारी झरती थोरी ल्यूं। खमा। महाराज के ले ले। महाराज देखियो सोळे री जेबो हंबाळी। हाँ। का झोळी हंबाळी। अरे। सोर ने तो हेंग ठा माल कठे। खमा। सोळे री जेबो हंबाळी, झोळी हंबाळी, पड़ियो मुगट में हाथ। अरे। अठे महाराज मने दूबो हल्लो लागे। खमा। अठे बेटा मारी मोरों है 99। अरे। के नहीं महाराज, 100 है तो थोरी। हाँ। 98 है तो थोरी। थोरी, 99 है तो मारो मारी। मारी। खोलियो न कोतलियो न गिणी न बराबर 99। अरे। लुगाई ने केयो, हांडी लाओ। खमा। हांडी ने मोय घाल मोय मेल दी। हाँ। अन केयो, बापजी, एड़ा होरा जिमाया थे, सोरियों करो महाराज। अरे। ए हरूप जी बैठा बीजो, महाराज, थोरो तो नाक बाडे जेड़ो कोम है। कोम है। अन ये सोरियों करता फरो। अरे। पण लुगाई ने केयो, देखे, ऊपर जबान रे कादो नी लगाओ। खमा। महाराज ने मोर देवणो कयो है। हाँ। तो देने मेलो, खाली हाथे मेलो नी। एक मोर ला बाबे ने भेंट करो। अरे। एक मोर लान भेंट करन के बापजी, कदी गाम में आओ नी। हाँ। जणो कदी पहाड़े होन मती जाजो, अपने घरे आन जाजो, पगलिया करन जाजो। अरे। महाराज के हाँ, मैं घणी आऊं, पर दुख पर खपिया ने 1 मिनट में माया मार्ग लागी। लागी। तो संत हुआ है नी, जिको नी तो धन बलियारी है। इण वास्ते धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। फकीर। हैं, धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी है मस्त फकीर। अरे। अरे मस्त दीवाना ज्यांरे लागे नहीं बाना, अन ईश्वर रहत सदीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। अन थू हाल हूँ आऊं, थू हाल हूँ आऊं। खमा। रोटो जीम न रियो, गुरु महाराज आया। अरे। माळा मंत्र किया। किया। अन के बेटा झोळी मन देजे। अरे। ए अड़िया। हाँ। झोळी लाओ। खमा। झोळी रे मों हाथ घालियो। अरे। जण बेटो सोळे री बो में हाथ गयो। खमा। महाराज के रे बेटा वो रोटो कठे? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के ले कहूं धूड़ गुरु महाराज जाणे। अरे। बीजो मैं झोळी कठी मेली कोनी। अरे। झोळी थने दीनी। दीनी। के दाता गुरु महाराज जाणे। खमा। गुरु महाराज के रे धूड़ थारे लारे हालो रवाने वो। अरे। गुरु सेलो रवाने होया। खमा। सेलो बेटो स्पीड में जावे। अरे। महाराज लारे दौड़ता जावे। खमा। महाराज के रे बेटो हमें तळी हासो होयो। हाँ। पग इना खाता उपड़े। अरे। रोटो तेणे खाधो। खमा। पण बेटो वो हाच बोले कोनी। पूर्ण संता। अरे। गुरु महाराज। खमा। माया रूपी शेर रो रूप बणायो। बणायो। शेर ने होमे आवतो देखियो। अरे। अन सेले स्पीड कीधी कम। हाँ, धीरे। महाराज ने किया धके न आप रियो बेटो लारे। लारे। तो शेर है नी। खमा। महाराज ने खाई नी। हाँ। जणो अबे तो अठूं बैक गेर लगाओ। लगाओ। पण महाराज तो पूर्ण संत था। शेर आयो, महाराज रा हाथ हूंगिया। अरे। पग हूंगिया। खमा। महाराज ये शेर रो कोन पकड़। अरे। अन रस्ते हूँ एके पाड़े कीधो। कियो। अने सेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग करिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? हाँ। के बात हाची करूं बापजी, बीजो शेर किनी काको थोड़ी लागे। अरे। शेर ही आपरे पगे पड़े, इनो मतलब आप तो भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो कण खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो वो तो हास को बोले। धके गया, एक नदी रे मों पाणी हाले खड़ा लेतो। अरे। महाराज के बेटा होमली तीर जाणो है। खमा। सेलो के बापजी कोई नाव भी दी है कोनी। अरे। केण में बेहों? खमा। महाराज के रे मारी आ सादर री है। अरे। सेले के रे पहल के शेर हूँ तो बस गया। खमा। हमके महाराज होले वाला खाडो भराई। भराई। महाराज चादर पाणी माथे कीधी पाधरी। अरे। पागोती मार उण चादर माथे बैठा। अरे। वा चादर तरे, नाव तरे। खमा। सेले ने के आवरो। अरे। सेले के बापजी ओ मने विश्वास को है कोनी। थे कई वो पाणी में फरे न पाछा आओ। अरे। महाराज के रे कहूँ पाणी में फरे? खमा। बूकियो गर। अरे। आ नहीं खोळे में बिठा। अरे। हामली तीर लेन गया। हाँ। अन सेले महाराज रा भळे काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? अरे। के बापजी बीजो सादरो पाणी माथे कदे तरती? तरती। सादरी पाणी माथे तरे, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे, वो तो हाच को बोले। अरे। हालतो हालतो धके धोरा धरती आई। आई। अर तो सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। खमा। गुरु महाराज के बेटा हमें रात अठी रुको। अरे। दिन उगी जणो धके रवाने वो। वियो। हमें थे आप बाळू रेत। अरे। ठंडी आवे हवा। हवा। अन रोटो खादोड़ो किले वजन रो सेले रे। अरे। सेले ने तो पड़ता नी आई री नींद। भूखे आदमी ने नींद आवे नी। महाराज तो भूखा, महाराज बैठा रिया। अरे। कंवळे पेट नींद आवे नी। अने का पछे महाराज थोरी जो आगी पासी करणी आदत वे। हाँ। कासड़ो करणी आदत वे। अरे। अन अठी री बात अठी ने ले जान नी के जड़े उण मिनख ने नींद आवे नी। अन या भलो मिनख वे। खमा। अन उणने झूठा ही काळा हाथ घड़ी जावे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे नी। और या माथे कर्जो घणो वे। अरे। लेणो घणो वे। खमा। घरे मोंगीलाल घणा आवता वे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे नी। हाची बात। हाची कठे पासा देवण नी नीत वे तो, नी तो नी हूँ तो भलो ही फटाट खोसे। अरे। अन का खने घणो धंधो वे। खमा। उण मिनख ने रात रो नींद आवे नी। नी आवे। और या पतिव्रता लुगाई वे। अरे। अन उणनो घरो धणी बिसुर जावे। खमा। उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। और या घर में बेटी वे मोटी। खमा। बाप री सामर्थ नी वे। अरे। बेटी ने परणावण नी। हाँ। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या अरे। सूर्यास्त रो टाइम वे। खमा। दिन बदलण नो टाइम वे। अरे। जिके रे घर में भोजन नी बणतो वे। खमा। तो भूखो ने नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया भोम पराई होच रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधारती मोटी थी घरां। घरां। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े नींद फिटी कोई नव जणो। नव जणा। नव जणो ने नींद आवे नी। महाराज नींद आई कोनी। अरे। महाराज हुआ बैठा। खमा। आ बाळू रेत ही। अरे। उणा डीगा डीगा ढगला किया। किया। कुंटल कुंटला। अरे। कने जळ रो कमंडल हो। खमा। उण मों जळ ले। अरे। और मंत्र बोल। हाँ। पण धूड़ रे ढगलो माथे वो जळ रो छिड़काव कीधो। अरे। तीन हीरा पन्ना रा ढगला। खमा। अड़दू ढलती रात ही। अरे। चौथी पौर री रात। हाँ। अन अड़दू महाराज जी रेत हूँ खपिया नी। अरे। काया होया। खमा। महाराज ने पड़ता ही आई नींद। अड़दू पीळो बादळ होयो। अरे। दिन उगण नो टाइम होयो। खमा। सेले री नींद खुली ने पहाड़े पळपळाट करता हीरा पन्ना रा ढगला देखिया। देखिया। अन सेलो होयो नवो। बैठो। अरे। जान महाराज रो बूकियो पकड़ियो। खमा। के बापजी थोड़ा बैठा होजो। अरे। महाराज के बेटा हमें हूतो हूँ। खमा। थोड़ी देर हुआ दे। अरे। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। हाँ, खोलो। गुरु महाराज आंखों खोली। अरे। महाराज के बेटा है तो हीरा पन्ना रा ढगला है। खमा। सेले के बापजी मारे क्यों आंखों फूटोड़ी? अरे। मने दीहे हीरा पन्ना रा ढगला है। ढगला है। पण अपणे गुरु सेले रे बापजी अठे लड़ाई होई। अरे। झगड़ो होई। खमा। महाराज फड़ाक होया बैठा। अरे। महाराज के रे बेटा लड़ो केण हारू? खमा। एक धन रो ढगलो है थारे। थारे। अन एक धन रो ढगलो है मारे। तो के तीजोड़े धन रे ढगले हारू बापजी अपणे गुरु सेले रे दोतिया होई नी। अरे। महाराज के रे दोतिया क्यों वे? खमा। एक धन रो ढगलो थारे। थारे। एक है मारे। मारे। तीजोड़ो। हाँ। के तीजोड़ो रोटो खादो जके रे। अरे। सेलो के बापजी मारे बाप सोगन रोटो मैं खादो। खादो। महाराज गण छुटियो 3.5 फुट लांबो। खमा। तीन गुराया ऊबे मोर वाला। अरे। गुरु रे प्रति तो आस्था सही। होनो है। खमा। सोंदी। अरे। इतनी कीमती वस्तु है। खमा। पण होने सोंदी रो रखवाळो करणो वे नी। अरे। बक्सो वे कानो? लो रो। लो रो। कोई लॉकर बणियोड़ो वे कानो? लो रो। कोई लॉक बणियोड़ो वे कानो? लो रो। लो उणी रखवाळी करे। अरे। शस्त्र बणे कानो बणे? लो। लो बणे। अरे। पण होनो है नी। खमा। इतनी सुंदर वस्तु है। अरे। एक दिन सोनो है। अरे। उणे सिरमी के। खमा। थारो रंग पीळो। अरे रोळ है। रोळ है। हाँ। पण मैं ही देख केड़ी लाल हूँ। अरे। मारी होड होने ने वा सिरमी के थारूं वे कुनी। वा सिरमी के सुण सोना हाथों तणा विवेक। विवेक। अरे तू है सोनो 16मो पण रंग मारो ही देख। मैं केड़ी लाल हूँ। अरे। सोनो के तू लाल तो है। हाँ। लेकिन थारो मुंडो काळो है। काळो, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। वा सिरमी के। खमा। काळो मुंडो जदे हुयो। हाँ। के कदे? अरे। के जदे। जदे। के जदे कदे? हाँ। वा सिरमी के कोई नीस रे हाथे तुली नी। अरे। जणो मारो मुंडो काळो है। काळो वियो। सिरमी किणे हाथे तुले? होने रे हाथे। होने नीस के रीको आवे। हाँ, डबल आवे। अरे राती लाल वन में रहती लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदे होयो मैं तुली नीस के संग। संग। नीस रो कयो न होने ने एडी री सोटी झाल सूटी। सूटी है। राती कहे काळे मुंह री सिरमली मासू मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। होनो सिरमली ने कहे तू पड़ बायदी में। अरे। नहीं तो पड़ूं मैं। हाँ। आप देख लीजो, होनो आग में अग्नि में जाए नी। अरे। तो होनो प्योर बणे। अरे। और सिरमी बायदी में जाए तो सिपटी भरी राख ही नी मळे। अरे। उण टाइम होनो जान मोती आगे रोवण लागो। खमा। सोनो जाय पुकारियो मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली वैण कया जो मोय। मोय। वेण के शब्दों ने। अरे। मने हळका शब्द कया। कया है। सिरमली। अरे। मोती के रे थू इतरो होने के डीपी में लोड क्यों ले? हाँ। होनो कठी खेतर में वावणे हूँ उगे कोनी। और ए मोती कठी खेजड़ियों में टरता दीठा कोनी। अरे उठे होंगरी आवे, खोखा लागे। अरे। उठे मोती थोड़ी टरे। अरे। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे भाई रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवार। गेवार। अरे। तो ई होने ने धैर्य नहीं होयो। खमा। जणो मोती पाछो केवण लागो। अरे। के सीसो सोनो सुघड़ नर। अरे। सीसो सोनो सुघड़ नर, अरे मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबार जा ए कर लाग्यो कोकंद। कोकंद। होनो वजनदार वे। अरे। अन होनो कठी बावजी घरे वे तो आप बिस्कुट कोई पटकन जमी माथे देखजो। अरे। आंगणे माथे। हाँ। मीठो बोली। बोली। सीसो वजनदार वे। अरे। सीसे री डली थे पटकजो फर्श माथे, मीठी बोली। बोली। का गुरुमुखी आदमी वे। हाँ। वो हमेशा मीठो बोली। मीठो बोली। सीसो सोनो सुघड़ नर। अरे। ए मधुरा ही बोलंत। हाँ। कौनसी कुत्ती कबार जा। अरे। कौंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे तो मिनट भर रो भन्नाट बंद वे कोनी। अन का कुतकी वे। अरे। बेते धोती रो पल्लो लागे ने, औ, औ, आधो घंटो करती रे। अरे। अन का कबार जा लुगाई वे ने। खमा। वा हेंग दिन टन टन करती रही। करे तो करे हो, लेन बेणो। हाँ, भले करे। कौंसी कुत्ती कबार जा कर लाग्यो कूकंत। अरे। अरे बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। अरे भाई हीरा मुख से कब कहे लाख हमारा मोल। मोल। अरे। तो के है सोनो सौंदी परदे धरिए, लौआ शौक धरिए। धरिए। काम पड़े झगड़े में जावे सूरवीरों से अड़िए। अड़िए। अरे हरि भजन रे कारण आ मिनखा दे धरिए। धरिए। खमा। के महाराज मारे मछलियों मारनो धंधो है। अन थे हो ब्रह्मपुत्र। अरे। थे कोई बीजे ने गुरु करो। हाँ। नहीं तो ने गुरु कर नहीं थोरे मन में एड़ी घटना पैदा हुई कि मारे गुरु केड़ा मछलियों मारे। मारे। एणो तो थे बीजे ने गुरु करो थोरे ठीक रही। के कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अजोणी। अरे राम जी रे नोम री मने मळरी पड़ी पेसोण। उपदेश ले। अरे। पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। देवताओं री सभा। अरे। आ ऊपर री सभा, देव सभा बैठी, जो सभा बैठी। अरे। गेट रे माथे दो ऊभा चौकीदार। हाँ। जय और विजय। अरे। मो बड़न दुकान बूकियो पकड़ियो। खमा। किनो? नारदजी रो। अरे। के महाराज इधर जाओ। हाँ। के जाऊं सभा में। अरे। के अठे नुगरो नी जावे, गुरु कियोड़ा है? हाँ। के तुरत ही गुरु करना है तो हवे हवे गुरु कियोड़ा है। अरे। के कियोड़ा तो किन्ने कियोड़ा है? हाँ। के हमारी करना आयो। अरे। अरे किन्ने कियोड़ा है? हाँ। के हमार करना आयो। अरे। अरे महाराज किन्ने कियोड़ा है? हाँ। आप देखियो कीर रो नाम लेवो जणो हेंग देवता हासी। के मारे गुरु तो कियोड़ा है पण। हाँ। पण कहतो ही विष्णु भगवान हमें ही बैठा। अरे। विष्णु भगवान कयो थे गुरु रो अनादर कियो। हाँ। अरे गुरु रो थे अपमान कियो। अरे। इन वास्ते तने 84 भुगतनी पड़ी। नारदजी तो दौड़िया कीर रे पगे पड़िया। खमा। के भगवान विष्णु रे मुंडे हूँ मने 84 रो हरप वे गयो। कीर बतावे। अरे। के जाओ भगवान स्नान री तैयारी करता वे। हाँ। उन टाइम भगवान ने पूछो बापजी 84 वेज केड़ी? अरे। मैं कदी ओंखां हूँ देखी कोनी। नारदजी पाछा गया। अरे। विष्णु भगवान हिनोन री तैयारी करे। खमा। पूछे बापजी 84 केड़ी वे? अरे। विष्णु भगवान एक हाथी रो फोटो कोरियो। कोरियो। आधो हाथी रो पाड़ो हाजो। अरे। अन आधे रे मो कीड़ा कलबले लटो। हाँ। पूछ्यो बापजी ओ? अरे। के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिने गुरु री निंदा करी। हाँ। उन्ना एड़ा हवाले। उन टाइम के बापजी इना हाथी में पूरी 84 आई? अरे। के गेला ओ तो सैंपल बतायो। हाँ। तो के बापजी पूरी कोन बताओ? बताओ। भगवान विधि विधि प्रकार पूरा 84 रा खंड कोरिया। कोरिया। चित्र बनायो। अरे। भगवान तो हिनोन करने बैठा। हाँ। नारदजी पूछे भगवान ने के बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे मुंडे निकल गयो के हाँ आ पूरी 84। 84। भगवान उन फोटो रे माथे अड़ेठे नारद भगवान। अरे। विष्णु भगवान बारे आया के नारद कऊं करे रे? हाँ। के 84 काटूं। अरे। के यूं कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलों कोरियोड़ी भले अड़वेटो काटूं। अरे। थे देखो कि नहीं देखो, नहीं तो थारे ओंखों तक ही काट दूं। काट दूं। भगवान विष्णु कह रहे थने वो हिकायो किणे? अरे। के वे मारा कीर है ने गुरु। हाँ। वो कृपा कर दी। अरे। नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जणो के जो जो जीव करे गुरु निंद्रा उनरो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा एकण भाव वर्तीजे। वर्तीजे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। के नहीं तो मैं 84 देखी, बिन देख्या डर लागे। लागे। अरे इतरी मेहर करो कमलापति, लिख दो मुख रे आगे। आगे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है संतों ने बलिहारी। के उण भांत भांत की लिखी धरण पे लेट रिया ऋषि राई। राई। नारद ने नारायण पूछे आ विधि किणे बताई। बताई। अरे वारी है सतगुरु ने बलियारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलियारी। बलियारी। जिण टाइम हंस आन बैठो। हाँ। वो चंदन बळतो बळतो कहे रे, थूं क्यों बळे? अरे। म्होरे तो जड़ों है प्यालों में, म्होरूं तो उड़ीजे कोनी। थारे पोंखियों है, थूं अठूं उड़न जापरो। अरे। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे म्हे बळों हों पोंखियों बायरा, म्होरी जड़ों है प्यालों रे माय। माय। संगतों कीजे संत री हेली, आवागमन मिट जाय। उण टाइम वो हंस कहवे। अरे महाराज। कि म्हे पछे जीवन कहूं धोळो दिन करों। हाँ। अठे म्हे घणा थोरे माथे रमिया हों अठे। फळ खादा पत्ता मरोड़िया, म्हे अठे रमिया डाळो डाळ। डाळ। नहीं, फळ खादा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। थे बळो ने म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। और संगतों कीजे संत री हेली, आवागमन मिट जा। मिट जाए। क्योंकि हंस है, हंस तो है अरूप जी दयालु होया करे। होवे महाराज। हंस में दया रो भाव होया करे। अरे। हंस है कोई है दरखत रे माथे बैठो। खमा। नीचे कोई शेर हूतो उण दरखत रे। अरे। एक गांव में कोई धणी लुगाई रे दोंतिया होया। हाँ। आपस में लड़िया। लड़िया। घरो धणी के हूँ तो मुंडो लेन परो जाऊं। अरे। घरो धणी री खान रवाने होयो। हड़ा फड़ा बुओ जावे जड़े हंस री नजर पड़ी। अरे। हंस के रे ओ मिनख आवे। हाँ। शेर रे कने आए, शेर इने खा जाए। खमा। अन अपणे आंखों देखते पाप हो जाए। अरे। अपणे वेद शास्त्रों में एड़ो मत है। हाँ। कि पाप करनो ही पाप है। पाप। अन बीजो मिनख पाप होतो आंखों देखे। हाँ। तो वो ही एड़ो रो एड़ो पापी वे। अरे। उण टेम हंस देखियो, आपे पाप रा भागीदार हो जाओ, अपणे आंखें देखते पाप हो जाए। खमा। और हंस उण दरखत माथूं नीचो आयो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। उण टेम हंस पूछ्यो, कुण हो थे? वो कह रे, मने पूछे कुण है? हाँ। मैं हूँ जंगल रो राजा शेर। राजा। ओ हंस के थे जंगल रा राजा हुई। अरे। तो के गरु बीजा कियोड़ा है? उणे कह्यो रे गरु केड़ा हुवे शेरों रे? के तो केड़ा थे राजा, झूठ रा राजा। हाँ। थे तो मुंडो बतावणी लायक होनी। नुगरे रो मुंडो देखणो ही पाप लागे। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजों साढ़े। साढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। और कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर खने परो जाणो। अरे। शेर खने जाओ तो जीवता सोड़ी। वो तो सीधो घोंटको मुरड़ी। खमा। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कान खजूरी के कान हिलायो हुवे ने घणे पगों आळो। हवे। वो ही परो सेंट है तो टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और है ही महात्मा लिखे कर नोम हाथ रो है। हाँ। बहते हाथों बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक मारे जाओ बापजी रामपुरी जी कन झाड़ो नखा देओ। अरे। टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के वन में बसिए, जल में धसिए। अरे। कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। पण नुगरे हुगरे ठा कहूं पड़े भाई, ओ नुगरो न ओ हुगरो है। हुगरो माथे कोई एलोण तो कीड़ो है कोनी। पण नुगरो आदमी अड़ी जागण वे, हाँ। सत्संग वे, अरे। अथाई वे, अरे। आवे थे बतला दे तो बेटो शरीर हूँ आगो बोले। हाँ। आवे ने कहजो, आओ सा पधारो, के आओ ने कीकर करो, बुलायो तो ना आया, नी तो बेरे में पड़ो। जणो हमजणो नुगरो है। ए नुगरे रा निशान। बीजो माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी में नंबर प्लेट वे पण ठा पड़े भाई, GJ है तो गाड़ी गुजरात री। अरे। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। खमा। RJ है तो गाड़ी राजस्थान री। अरे। RJ 19 है तो जोधपुर री है। खमा। 20 है तो कोटा री है। 21 है तो नागौर री है। अरे। 22 है तो पाली री है। खमा। 16 है तो जालोर री है। अरे। 15 है तो जैसलमेर री है। 4 है तो बाड़मेर री है। 39 है तो बालोतरा री। अरे। अपनी ठा पड़े। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी वे कोनी। वो तो अति क्रोध कटु वसन दाळी धरनीस मिलाण। अरे। है अति क्रोध कटु वसन दाळी धरनीस मिलाण। हाँ। सज्जन वैर कुळ हीण, ए है खट नुगरे रा एलाण। ए डागण होन पाड़े भाई कोई बाड़े हूतो। खमा। वो निगी राखे। हाँ। एवड़ री। खमा। इणे हुणियोड़ो जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर है। अरे। इणे के रे आज आपे जागण में हालों परा। हाँ, देणो ही है। आ पुराणी टाइम में पढ़िया लिखिया होता कोनी, मिनख अणपढ़ था। हाँ। हाथ में लियो एक डोरो, खमा। एक पांवडो धरे ने एक गोंठ लगावे। अरे। यूं करते करते जागण में गए जड़े 99 पांवडा हुआ। अरे। 99 गोंठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। जेब में। बड़े प्रेम हूँ सत्संग में बैठो। अरे। कानों श्रवण करी। खमा। मनो मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ धारे जातो रियो। देवयोग हूँ उण नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा कोई संत महात्माओं ने, बड़ों बुजुर्गों ने पूछे कि मारे कलंक कीकर झड़े? खमा। कि कणी हमजदार उणे कह्यो, राजा साहब, कणी यज्ञ कीड़ो वे। अरे। थोरे नोम माथे एक यज्ञ रो फळ कृष्णार्पण परो करे, अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कारणे कमी, राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। कि कणी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ ने लावो। पूछे, आओ कारीगरों, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। कारीगर के ना, मैं तो नोम ही थोरे खने हुणी। अरे। मारे जेड़े पूछ्यो, महाराज, थोरे यज्ञ कीड़ो? खमा। मारे जेड़े के जागणो ही मिनखों रे दीनी, घरे जागणी खुद रहे। हाँ, होगन भोंगणी है। यज्ञ बड़ी बात है। हाँ। राजा रा आदमी मुंडो उतार होया रवाने। खमा। एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे राजा रा आदमी ने मोळा कीकर? हाँ, मुंडो उतरियो कीकर? के मोळा कहूँ रे, कणी यज्ञ कीड़ो वे तो आदमी जो। जोवा हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कीड़ा। हाँ, थे कठे फरो हो? के एक रा ई जोंदा पड़ता न, ओ के 99 यज्ञ कीड़ा। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। खमा। अपणे गांव में एवड़ सारे। हाँ। वो के मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा है। राजा के रे वणी बुलाओ। लावो। राजा रा हलकारा गया कि तने रावळे आवणो कह्यो। हाँ। उणे हाथ जोड़िया के बापजी हालूं परो। हाँ। पण मारे एवड़ हूनो रे नी। एवड़ री निगी कुण राखी? खमा। राजा रा आदमी के रे एवड़ 2 दिन म्हे परो सारो। हाँ। हमें बाबा, राजा रा आदमी तो एवड़ सारे। दोरो काम है। पण दुनिया में गरज मीठी घणी। हाँ। गरज जिती कोई वस्तु मीठी है नी। के गरज बड़ी बावळी, जोंगर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। के गरज से अर्जुन हिंजर भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। ए भाई, गरज इतनी बड़ी। हाँ। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष तो अज्ञातवास काटणो हो, जणो आपरो नाम बदल। अरे। और राजा विराट उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो 12 महीनों तक। हाँ। और भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। 12 महीना रसोई रो काम करणो पड़ियो। अरे। माता सती द्रौपदी जैड़ों ने हाँ। दासी बण रहणो पड़ियो। पड़ियो। गरज इतरी मीठी। खमा। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। रावळे। और राज कसेड़ी में गयो। खमा। राजा री नजर पड़ी। अरे। राजा के रे थारे यज्ञ कीड़ो? हाँ। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कीड़ा। कीड़ा है। 99 रो नाम लियो, राजा बैठा होया। हाँ। हाथ पांवडा होमे गया। जान एवड़ रे ग्वाळे धके हाथ जोड़िया। अरे। ये 99 यज्ञ कीड़ा तो मोटो आदमी। हाँ। के रे बेटिया बाप, थारे कने 99 यज्ञ रो फळ है। हाँ। मारे नाम माथे एक यज्ञ रो फळ कृष्णार्पण कर दे। अरे। थोड़ी देर तो ऊभो रियो राज कसेड़ी में। हाँ। ऊभे ऊभे मन में विचार कियो। अरे। कि कठी जागण जमे में जाऊं। जावो। कथा कीर्तन में जाऊं। जावो। संत महात्माओं खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ई बात करे, जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। आ बात हाची है। हाँ। का कूड़ा ही डटा दे। अरे। बाबा दुनिया ने पंतरावे। हाँ। आज आयोड़ो मौको तुम्हार। करो परो। हाथ जोड़ कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जळ भर और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंचन वे जाड़ो। अरे। राजा एवड़ वाळे ने कह रे, बेटिया बाप, 99 यज्ञ रो फळ हो। हाँ। एक थे कृष्णार्पण कर दियो। अरे। लारे किता रे? 98। राजा कह रे, एवड़ आगे थने भळे अठे आवणो टाइम मिले कोनी। सतो आयोड़ो रावळे में। हाँ, ठीक। एक दो यज्ञ रो फळ भळे कृष्णार्पण कर दे। हाँ। एवड़ रो ग्वाळो के, राजा साहब, यूं फोकट में को मिले न, ओई मार तुमार करणो हो जणो एक ही कियो। कियो है। तो दृष्टांत रो भाव है, हाचे जीव जागण में जावे तो एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे बराबर वे। और होनो तो एक दिन होने ने मोडा जी सिरमी तानो परो दियो। अरे। के तू 16मो होनो है। अरे। रंग थारो पीळो है। जय हो। पण आपरो ही देख ले रंग केड़ो लाल। जय हो। मारी ओर थारू नहीं होवे। है वा सिरमी के, सिरमी के सुण सोना थू बातों तणा विवेक। अरे। अरे थू है सोनो 16मो पण रंग मारो ही देख। होने कह्यो तू लाल तो है। अरे। पण थारो मुंडो काळो है। जय हो। सिरमी रो मुंडो काळो वे कोई? सिरमी के काळो मुंडो तो जदी होयो। अरे। कोई हूँ नीस रे हाथे तुलगी। अरे। अब सिरमी किने हाथे तुले? होने हाथे। होने हाथे ने, होने नीस के जणो री को आवे। री आवे। वा के राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदी हुयो, हूँ तो तुली नीस के संग। संग। नीस रो कह्यो ने होने ने एडी री सोटी री आई। अरे। होने कह्यो काळे मुंह री सिरमली। हाँ। अन मासू मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े, अग्नि में दे पड़िया। पड़िया। बादी में पड़ देनी थारी मारी खबर पड़ी। होनो बादी में पड़ी तो होने रो कई नी बिगड़े मोड़ा। अरे। पण हे सिरमी बादी में पड़ी तो बस राख ही मिली, बीजो कई नी मिले। अरे, अरे। तो ई सिरमी है होने ने कहे कि तू मारी ओड नी करे। जण होनो रोतो रोतो है मोड़ा जी मोती खने गयो। जय हो। अन लंबे लहर के रोणो मोड़ियो होनो। अरे। सोनो जाय पुकारियो मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली वैण कया जो मोय। मोय। काळे मुंडे री सिरमी मने हळका बोल कया। मेणो दीधो। मेणो दियो। अरे। मोती होने ने कह रे, तू इतो डीपी में लोड क्यों ले? अरे। होनो कटी खेत में बाणे को उगे। अरे, अरे। का कटी मोती खेड़ियों में टरता देखिया? नहीं देखिया। अरे खेड़ियों माथे मोड़ा जी होंगरियो आवे, उठे खोखा लागे, हाँ, उठे मोती होंगेड़ू ही पर आवे। अरे, अरे। उठे मोती को टरे। अरे। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गंवार। गंवार। तो ही होने ने धैर्य नहीं होयो। अरे। जणो पाछो केवण लागो कुण? मोती। अरे। के शीशो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौसी कुत्ती कबार जा, ए कर लाग्यो कुकत। कुकत। अरे। आप देख लीजो, सुगरो आदमी हो। अरे। वो हमेशा मीठो बोली। मीठो बोली, बीजो नुगरो तो हमेशा बड़क बड़क। बड़क बड़क, जणो कुआड़िया फाड़तो ही बोली। अरे। जणो कागलो बोलियो। जय हो। नुगरे ने थे हमजावणी कोशिश करजो, वो कदी उधरे कोनी। आई कपटी कबू न सुधरे, सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। ज्ञानी नर बिगड़े नहीं, कितनी हो कुसंग। अरे। अरे चंदन के विष चढ़े नहीं, कितनी लिपटो भुजंग। भुजंग। आज और माँ बाप रो अगर कहणो नी करे, खमा। अन वो आदमी अपणे भेळो उठे बैठे, हाँ। आठ पौर 64 घड़ी। अरे। उनो बैकग्राउंड देखजो, अगर माँ बाप रो कहणो नी करे तो उनो हाथ छोड़ देणो। वो माँ बाप रो नी है तो अपणो कदी हो नी सके। हो नी सके। माता हूँ बात करे मत तीणो, पिता ने संतावे। अरे। अरे उण पापी रो थे पलो ही मत भेटो, दुष्टी दोष लगावे। अरे कूड़ा कागज मांड बतावे, हाचा कर हमजावे। अरे। अरे दियोड़ा दान अलीन करे, वे अगले भो उगरावे। खमा। अरे उण पापी रो थे पलो ही मत भेटो, दुष्टी दोष लगावे। के धोळे पुनरी पाळ बोंदे पाप ने। अरे। ए धोळे पुनरी पाळ बोंदे पाप ने। खमा। अरे साळा निव जिमाय धका दे बाप ने। खमा। करे नार री भीड़ गाळ दे बहन ने। अरे। अरे हाँ बाजिंद वो नर जाए नारगी ठोड़ ने उन्हें रेवण ने। रेवण ने। अरे महाराज। क्योंकि भले खमा। के नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे घणो नमो इन सत री संगत में जिण में जाए हुदरिया। पछे इन सत्संग ने वार वार नमस्कार है। बैकुंठपुरी के, हाँ। सरगापुरी के जगह जागणी। हाँ। ये जो ऊपर कटी बैकुंठपुरी बणियोड़ी है कोनी। अन नीचे कोई बैकुंठपुरी बणियोड़ी है नी। वैज्ञानिक को पतो कर लियो। हाँ। बैकुंठपुरी है तो आज सत्संग है। हाँ। अन लिखियो गोस्वामी तुलसीदास जी। अरे। तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। अरे आ सत्संग ही बैकुंठ है, अवर न दीसे कोय। ये जो जैन संत हुआ तरुण सागर जी महाराज। अरे। क्रांतिकारी संत। खमा। वो आपरी पुस्तक में लिखियो। अरे। कि भाई सरग चावतो वे, हाँ। तो कटी फिरणी जरूरत है नी। आंख में राखणी शर्म। खमा। जीभ राखणी नरम। नरम। दिल में राखणो मरम। खमा। और जेब राखणो गरम गरम। हर ऑटोमेटिक पगों हालना ही, कटी जावा री जरूरत है नी। और लिखियो गोस्वामी तुलसीदास, घड़ी में आधी घड़ी आधी में पुनियाद। याद। और तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। एक घड़ी। अरे। एक घड़ी में 24 मिनट है। खमा। इतरो टाइम नी मिले तो उन्हें आधा कर ले। अरे। 24 आधा। 12। 12 मिनट। खमा। और 12 मिनट टाइम नी मिले तो उन्हें आधा कर ले। अरे। 12 आधा। 6। 6 मिनट। और भागम दौड़ी जिंदगी 6 मिनट ही अगर सत्संग होने टाइम नहीं है। अरे। तो सुखदेव मुनि जी महाराज के खमा। कि आंख झपकती रहे। हाँ। ऑटोमेटिक। पलक। एक पलक झपके इती हासी सत्संग हुण लेजे, थारी भवसागरों बेड़ी पार है। अरे तपस्या वर्ष हजार की, सत्संग की पल एक। एक। तो ही बराबर नहीं तुले, सुखदे किया है विवेक। अरे है देवताओं रा राजा है भगवान इंद्र। अरे। और इंद्र भगवान रे धके देवता लैन लगाई ऊभा है। हाँ। वेटिंग में। खड़ा है। भगवान नूं प्रार्थना करे। हाँ। हे भगवान। अरे। एक बार खमा। मृत्युलोक में। अरे। धरती माथे। हाँ। मिनख जन्म परो दो। अरे। तो घड़ी सत्संग हुण आ जाऊं। खमा। और संतों रा दर्शन कर लो। अन आपे कितना भाग्यशाली हो, देवता इन मिनख जन्म री आशा करे अन भगवान आपने मिनख बनाया। अरे। इणु काई बड़ी बात हुए। हाँ। तात मिले पुण्य मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले गजराज मिले सब साथ मिले मन वांछित फल पाई। पाई। लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। अरे। अरे सुंदर और सभी मिले संत समागम दुर्लभ भाई ओ भाई। भाई। अरे। आ तो आपणे खोसा तोण लागोड़े। हाँ, लागोड़ी। પછી वा रावळे वाली कोई ढोली गयो, ढोल बजावणे रावळे। ठीक। अने अड़दो बरसात हरू होगी। हाँ। तो हमें तो कहूं प्लास्टिक वाली पुड़ियों आ गई। हाँ। पहला तो खाल रे हूं मंडीजतो ढोल। हाँ, हाँ, ढोलक है। इने के रे ढोल भींज जाई, हरदी जाई। हाँ। ढोल पछे बाजेला कोनी। हाँ। अन रावळे ओळबो दे। अरे। ने मेन मेमोण किती देर आवे। अरे। थोड़ी देर में हमार बंद हो जाए। हाँ। भाकर री खड़ा रे मोय खबा बणियोड़ी, खबा रे मोय जान वो बह गयो, धके मेल दियो ढोल। ढोल। बरसात रिमझिम रिमझिम बरसात बरे। अरे। वा खबा होती शेर री। अरे। शेर कठूं बेड़ो भीन तो आयो। हाँ। धड़बड़ाट करतो। हाँ। मों बड़ियो वो ढोल आ पड़ियो माथे रे, बाजियो धबीड़। अरे। अने शेर लगायो बैक गियर। रिवर्स। और दौड़ियो जावे, हमें हियाळ मिलियो के मामा इयां दौड़ो कीकर हो? हाँ, दौड़ो कीकर हो? के दौड़े कहूं रे, कोई प्लॉट माथे कब्जो कर दियो। हैं, के कोई धबीड़ बड़गी मों। हाँ। के बड़ी बड़ी धबीड़, हालो मामा पाछा। हूँ आने बताऊं। हमार हालो। हाँ। अब वो हियाळ ने शेर पाछा गया, ढोल के एक तो शेर पाछो आवे ने एक पळा भेळी काढ़ी लेना। हाँ, भेळी पळा कोण है? उणने शेर ने डर हो, आगो बैठो ने वो हियाळ नजदीक जान बैठो। अरे। ढोली बैठो ढोल माथूं लियो पादराणो। हाँ। ने कोई काकरो लेन फंडायो। हाँ, कोन रे? कोन रे कनूं निकलियो ने बाजियो तूं तट। अरे। अने हियाळ शेर हूं ई धकी दौड़े के धबीड़ कोनी, मों बड़गी तूं तट। तूं तट। है के तूं तट बड़गी। अरे। जड़े गूंदे रे झाड़ माथे कोई बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के आज मोमो ने भणेर नी दौड़ो कीकर हो? अरे। के दौड़े कहूं रे, के नी प्लॉट माथे कब्जो कर दियो, कोई बड़गी मों धबीड़। हाँ। हियाळ के धबीड़ को बड़ी, मने हेंग ठा, मों बड़ी हुई तूं तट। तूं तट है। अने बोंदरे के रे लड़ो मती, मारे भेळा हालो। हाँ। मने डोकरे हनुमान जी रो भाव आवे। हाँ। हमार थोरे बताऊं। हाँ। हालो, हमें शेर ने हियाळ तो डरता आगा बैठा। अरे। बोंदरो जान उण खबा रे माथे बैठो। खमा। देवयोग हूं कोई ऊंदरे रो बिल हो। हाँ। रेत झर झर न बेटो बिल आर पार हो गयो। अरे। जोग हूं पूंछ गिबरी बेटी मों। हाँ। अन ढोली 3.5 ओंठा लगे हाथ रे। अरे। पूंछ रे। हाँ। अन पछे वो मोट बैठो बैठो थोड़ो थोड़ो तोणे यूं पूंछ। हाँ। तो बोंदरो दांत भीड़े ने ऊंचो ऊंचो हुए। अरे। भले तोणे ऊंचो ऊंचो हुए। अरे। देखी भाई, हमें भाव आयो जो कहीं कहे। कहे। जड़ बेटे लगायो जोर। अरे। का पूंछ हाथ में ही रही ने बोंदरो तो जावे दुयो धके। अरे। अरे के भाव पड़ियो वे तो कहता जाओ के, अरे। कयोड़ो है कोई धबीड़ है ने कोई तूं तट है, मों बड़ियोड़ी खोसा तोण। खोसा तोण है। अपनी खोसा तोण मिटे कोनी। अरे। जणो हरिराम जी महाराज के खमा। के ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। भाण। अई ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। अरे। अरे हरिराम गूदड़ियो बोले, मने सतगुरु मिल गया सुजाण। सुजाण। अरे फकीरी जीवत जले है मसाण। कर लेणा निरसाण, फकीरी जीवत धुके है मसाण। मसाण। मन की लकेश अवलिया, तन की लकेश पीर। मन तन री दोनों लिखे, जिणरो नाम फकीर। हद की लकेश अवलिया और बेहद लकेश पीर। हद बेहद दोनों लिखे तो जिणरो नाम फकीर। ए भाई, थारी हगाई हुए तो ब्याव वेला, सांसारिक जीवन जीवेला। अरे। जणो पछे बाबो खने आवण ने टाइम कम ही मिली, जणो मैं थने कह्यो थू मारू गयो। तो के बाबजी, मारू ब्याव होयो जणो। अरे। मैं धणी लुगाई दोई थारे पगे लागा अन। अरे। अन थे कह्यो माँ बाप हूँ गयो। के बेटा, मैं बात सत्य करी के भाई ब्याव होये पछे लुगाई रो कहणो करी, माँ बाप रो कहणो को करे। को करे, अरे। जणो मैं तने कह्यो तू माँ बाप हूँ गयो। तो के बाबजी, मारे बेटो होयो, बेटो होयो तो मैं कह्यो खाणे पीणे हूँ गयो। अरे। अरे कठी हथाई में जावे, सभा में जावे, उठे मकोनिया कोई बटियों दे नी। जय हो। तो ये गूंजे में गा दी के टाबर ले जाओ। अरे। हम सती है न खाणी क्यों हाथ है? हाँ। उण टाइम है दादू दयाल जी ने सुंदरदास जी, ये मोडा जी पूछे। अरे। सुंदरदास जी के दादू दयाल जी पूछे, रे सुंदर, थारो हगड़ो मन कुण राखे घर में? जय हो। के बाबजी, मारे आड़ोसी पाड़ोसी, मारा मित्र दोस्त सब मन राखे मारो। अरे। गांव रा हेंग मन राखे। अरे। पण बाबजी, छोटे मुंडे न मोटी बात आपरे धके नी करूं। पछे तो वा बाई वाली बात है। अरे। महाराज कोई धूणो तापे। खमा। बाई गी महाराज एक टाबर ने लेन। अरे। के बाबजी। हाँ। ओ टाबरियो गुड़ घणो खावे। खावे है। देखो बाबजी, ने कोई झाड़ो दो के नी, इणा दांत हड़ गया गुड़ खा खा। दाढ़ों में कीड़ा पड़ गया। महाराज के बेटा, हमके होमवारी लेन आजे। हाँ। 7 दिनों बाई पाछी उण टाबर लेन आई। अरे। महाराज धूणे माथे ले जान भभूति लगाई। खमा। अन उणे माथे सादर फेरी। अरे। अन महाराज के जा बेटा। अरे। आज हूँ बाद में वो थारो टाबरियो गुड़ खावे कोनी। बाई के बाबजी, आ तो 7 दिन पहला आई जके दिन इतरी बात कह देता। अरे। हाँ, वी 15 किलोमीटर गोतो खड़ायो बा। हाँ। महाराज के बाया, उण दिन तो हूँ आप गुळ खावतो। अरे। पछे इण माथे केड़ो कसर करी। अरे। हमें 15 दिन होया मैं गुळ खाणो छोड़ दियो। हमें जा बेटा, ओ बच्चो थारो टाबर गुळ नी खावे। तो महात्मा लिखे, पहला दिल अपणो होजो, पछे पोमड़ो दीजे। अरे। अरे कर सरधा सतगुरु आगे, हिम्मत हार मती रीजे। अरे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने, तो दोष गुरु ने मती दीजे। अरे झूठी निंदा कुबद कटारी, ए पहला तज दीजे। अरे। अरे किणी भूंडियो करणी। खमा। किणी कासड़ा करना। हाँ। किणी हगपण छोड़ावणा। अरे। किणी घर बिखोरना। खमा। अगर जीवन में भलो चावे तो तू पहला छोड़ दे। और कबीर साहब तो लिखियो है। अरे। चुगलीखोर वे, निंद्रा करण आलो वे। हाँ। उणने के तू मरजे मती। हाँ। मरे तो ही थारा पूत मरजे। हाँ। पण तू मती मरजे। अरे। तू मर गयो तो मारी चुगलियों करी कुण? अरे। अरे तू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कौन? अरे चुगलिया तू मरजे, मरजे थारा पूत। पूत। अरे जीवतो तू चुगलियों करे, मर जाई हो जाई भूत। भूत। अरे तू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई चुगलिया तू उड़ जावेला ज्यों बालू री रेत। रेत। अरे जड़ां मूळ से जावसी ज्यों मूली रो खेत। अरे तू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई चुगलिया तू घळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कौन? अरे तू मत मरजे चुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? तो महात्मा लिखे। अरे। कि झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। अरे। और सतगुरु श्याम मुक्ति रो है दाता। खमा। अन शरणो वारो लीजे। लीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। अरे जागण में आया। अरे। सत्संग में आया। खमा। अन उठे थोड़ो घणो ये जीवन नो तरीको पर हमज में नी आयो। हाँ। तो पछे अहीं फोकट में गोता खाणे कोई मतलब है कोनी। पछे वा चौधरी वाली बात है सैन जी, के दो बाया तीन, एक बायो थूको, सूकण आलो चूको। राजा न घोड़े चढ़िया कोमदार है। चौधरी 80 बर रा डोकरा हळ खड़े। राजा आपरो घोड़ो रोकन कह रे, चौधरी सूको, सूको। अरे। चौधरी के दो बाया तीन, एक बायो थूको, सूकण आलो चूको। राजा न कोमदार आया रावळे। अरे। राजा कोनों रा काचा होवे। अन मोटो आदमी वे न वो हमेशा कोनों रो काचो होवे। क्योंकि वो कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। कई राजा जोगी अगनधर ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। और डर जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना।